त कैसे लगिस भैया मेला में? एक नंबर लगिस भाई। आनंद ही आनंद। जबरदस्त, एकदम ब्यूटीफुल। परी हा कैसे लगिस हे? अरे परी तो एकदम ब्यूटीफुल रही जी। हाँ। हाँ। कैसे? हाँ। मोर गांव के मेला हे। त दोस्तों, आप मन ला महाशिवरात्रि के बहुत बहुत बधाई। अउ ए महाशिवरात्रि के शुभ अवसर म संगवारी हो, हमर गांव म बहुत बड़े मेला होथे, त आप मन ला मस्त मेला के बहुत अच्छा ब्लॉग देखाहूँ। अउ मेला म संगवारी बहुत मजा आही अउ फुल माहौल हे। त चलथन मेला तरफ अउ आप मन ला देखाबो। चलो। संगवारी हो, देख सकत हो, एती बर पूरा गाड़ी मन माढ़े हवय अउ पार्किंग के सुविधा नहीं संगवारी हो, सब गाड़ी मन खुल्ला माढ़े हवय। एती मेला जाए के रास्ता हवय, इही में ले सब दीदी बहिनी मन आवत हे अउ जावत हे, देख सकत हो। दीदी मन ह भी आवत हे मेला देखे बर। त संगवारी हो, अब हमन मेला तरफ जावत हन अउ देख सकत हो भैया ह नारियल बेचत हे तरफ मेला म। पर सब भगवान के दर्शन करत हवय, देख सकत हो मंदिर तरफ। एती बर देख सकत हो संगवारी हो, भगवान के मंदिर हवय अउ हमन ह मेला के तरफ जावत हन, देख सकत हो। ये हरे हमर गांव के संगवारी हो, बहुत ही सुंदर संगम स्थल। अउ एला कुंडी भी कहिथे संगवारी हो, जेन हाफ नंदी से मिले हावय। अउ सब झन मेला जाए बर इही में ले आवत हे, जावत हे मेला तरफ। अउ एती बर भागवत अउ यज्ञ होवत रहिस संगवारी हो, तेन समाप्त हो चुके हावय, लास्ट दिन रहिस त। अउ एती बहुत ही सुंदर भगवान के मंदिर हावय, जेन ला सब झन दर्शन करत हावय। अब मैं ह संगवारी हो फाइनली मेला पहुंच गे हंव। मेला मस्त मस्त मिठाई बेचावत हे। अउ एती बर संगवारी हो राउत नाचा होवत हे। बहुत ही सुंदर नजारा संगवारी हो मेला के, देख सकत हव। एती बर आनी बानी के मस्त मस्त जलेबी, मुंह पानी आ जाही तइसन मिठाई हे संगवारी हो, मस्त गजब गजब के मिठाई, रसगुल्ला आनी बानी के। ओह यार, यार ये कितनी औसम है यार। एती बर मस्त मस्त दीदी मन के फैंसी सामान हे। मेला के नजारा तो बहुत ही ज्यादा क्राउड हे संगवारी हो, देख सकत हो भीड़। अउ लइका मन के मस्त मस्त खिलौने संगवारी हो, देख सकत हो पुतरी पुतरा। सुकून का नाम सुना है? तुमन ला कैसे लगत मेला में संगवारी हो? एती बर लइका मन के मस्त जंपिंग जपांग वाला कूदे वाला हावय, देख सकत हो मस्त लइका मन कूदत हावय। एती बर मस्त ढेलवा संगवारी हो, झूले बर सब झन ढेलवा म बैठ गे हावय। त संगवारी हो, आप मन ला मेला में कैसे लगत हे? मजा आ गया भाई, एक नंबर लगा यार। हाँ। त अभी तक का का ले हव मेला में घूम घूम? अभी कुछ नहीं ले, धक्का बस लेन भाई। हाँ। हाँ। पूरा धुर्रा उड़ाथे पूरा मेला में। धूल के अलावा कुछ नहीं है। ऐसे। सब्सक्राइब करो भाई। एती बर सिस्टर मन बहुत खुश हो गए कैमरा ल देख के, ओती भाई मन बहुत ज्यादा खुश हो गए हे। अउ मेला के माहौल तो जबरदस्त हे संगवारी हो, देखे लायक एकदम भीड़ हे, टनाटन मस्त देख सकत हव एती बर। अउ एती बर आन गांव के फ्रेंड मन भी मेला घूमत हावय। अउ एती बर मस्त जबरदस्त खाए पिए के संगवारी हो एग रोल सेंटर हे, अउ आलू टिक्की के दुकान हे, बहुत ही ज्यादा भीड़ हे संगवारी हो। सब सिस्टर अउ दीदी बहिनी मन पूरा छेक ले हावय दुकान मन ला। ओती भाई मन ह अंडा रोल खावत हावय। अउ एती बर मस्त मस्त जबरदस्त संगवारी हो गुल्लक हावय, जेन म पैसा सकेलथे सब लइका मन ह। अउ देख सकत हव दुहना हावय, नड्डा बेचावत मस्त मस्त आनी बानी के सब। अउ एती बर संगवारी हो मस्त मस्त चप्पल पहिने के लिए बेचावत हे। एती मस्त टोपनी झउहा मस्त मस्त बेचावत हे। अउ एती गन्ना रस के दुकान हावय। एती लइका मन के कूदे वाला जंपिंग जपांग फेर हावय। अउ एती सिस्टर मन ह एग रोल सेंटर म अंडा रोल खाए बर आहे। जबरदस्त माहौल हे संगवारी हो मेला के। अउ एला मड़ई मेला भी कहिथे संगवारी हो, काबर ज्यादा कन मेला नहीं भरावय। एती मस्त मोजा उंजा बेचावत हे पहिने के लिए ठंडा के दिन म। अउ एती गुपचुप ठेला के दुकान संगवारी, मस्त सब झन गुपचुप खावत हे आनंद के साथ। अउ एती बर भगवान के फोटो बेचावत हे, जेला घर म चिपका के मस्त पूजा करे के लइके संगवारी हो। अउ एती बर संगवारी हो मस्त मस्त ठंडा ठंडा बादाम शेक आइसक्रीम बेचावत हावय। अउ इहू तरफ संगवारी हो मेला जाए के आए जाए के रास्ता हावय। अउ सब झन मेला देखे बर घूमे बर मस्त आवत हे अउ जावत हे। अउ एती बर सब झन अपन अपन गाड़ी मन ला रखे हावय, पूरा गाड़ी च गाड़ी दिखत संगवारी हो। अउ सब झन मेला घूम के जावत हावय मस्त आनंद के साथ आनी बानी सामान लेके। अउ एती बर मस्त कांदा बेचावत हावय, जेन ला सियान मन ह खाथे, मस्त उसनाए वाला बेचावत हावय। अउ एती बर बाजार हवय संगवारी हो, अउ सब झन सब्जी लेके जावत हावय मेला ले। अब मैं फिर से मेला के तरफ पहुंच गया हूँ संगवारी हो, बहुत मजा आवत हे मेला घूमे म। कैसे लगत भैया हो मेला म आप मन ला? मेला म भाई सब कुछ बढ़िया हे, आप मन देख सकत हो माहौल ला। और ये भीड़ अभी का हे, मड़ई मेला हरे, मड़ई मेला म का हे, सब कोई आथे अउ जल्दी जल्दी चल देथे, बाजार कस भराथे। महाशिवरात्रि म होथे, मरका गांव हे, ये बेमेतरा म रहिथे। भैया हो, आप मन ला मेला म अभी का का खा पी डरे हवा? ओनली दारू और चिकन। कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? घूम के कैसे लगत हे आप मन ला? एकदम बढ़िया लगा भाई मेला में। भाई, हाँ। मस्त लगत हे, ऐसा मेला नहीं हमन देखे नहीं अभी तक के। हाँ। भारी मस्त है एकदम। एकदम मजेदार। मजा आ गया, हाँ। अउ मेर जबरदस्त गुब्बारा के दुकान हे संगवारी, मस्त दिल उल बने गुब्बारा म। अउ शाम के समय हो गए संगवारी हो मेला के, अभी भी बहुत ही ज्यादा क्राउड हावय मेला, अउ बहुत ही सुंदर नजारा हे, देख सकत हव मेला। तो भैया, मेला म आइसक्रीम खात हस त कैसे लगत तोला? बहुत ही अच्छा लग रहा है। मेला हर हफ्ते होना चाहिए मेरे तरफ से, तो रोज हमको चुस्की खाने मिलेगा, नए नए व्यंजन मिलेगा खाने के लिए। बहुत आनंद लगत हे, मजा आवत हे। बहुत मजा आ रहा है भैया मेला में। हाँ। अउ एती बर सिस्टर मन के मस्त फेयर एंड लवली के दुकान हे, मस्त आनी बानी के बेचात हे। त भैया, मेला म नड्डा बेचत हे त कैसे लगत हे? अरे, मोला एकदम अच्छा लगत हे भाई। हाँ, देख सकत हव संगवारी हो, भैया नड्डा बेचत मस्त मेला म। है ना, कैसे लगत हे? पूरा संसार बस गए, मैं भोलेनाथ आग बसा दी। ए, लाडू ले, मुर्रा ले, नड्डा ले, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया। ए, देख ले। अउ एती बर आनी बानी के टिफिन डब्बा, घरेलू सामान बेचात हे। मेला म कैसे लगत हे? बहुत अच्छा लगत हे। अउ अभी तक घूम घूम के कैसे लगत मेला म? मोला बहुत अच्छा लगत हवय, मैं यहाँ पहली बार आए हवं। अउ धूल धक्कड़ खात हे त कैसे लगत हे? बहुत मजा आवत हे। अउ अब सुकून का नाम सुना है? हाय हाय, इतना सुकून। देख सकथव संगवारी हो, राउत भैया ह मिल चुके हावय। त कैसे लगिस भैया मेला म? एक नंबर लगिस भाई। आनंद ही आनंद। जबरदस्त, एकदम ब्यूटीफुल। अउ आज नाचे हस त कैसे लगत रहिस? एक नंबर लगिस नाचे हस त। हाँ। हाँ, दिल खुश हो गया एकदम। अउ परी ह कैसे लगिस हे? अरे परी तो एकदम ब्यूटीफुल रहिस जी। हाँ। हाँ। ऐसे? हाँ। मेला म जलेबी बेचत हस त कैसे लगत हे? काफी लागत हे। मस्त लगत हे। मस्त लागत, मैं घरे में बेचिहूँ दादा। काबर? मैं नहीं आवा दादा मेला। काबर? और ये चीज मांगते डीजे लगा देन दादा। रात के 7 भी बज गे संगवारी, लेकिन अभी भी मेला म सब झन घूमत हावय, देख सकत हव। अब बहुत ही यूनिक नजारा हे, देख सकत हव। मुड़ीच मुड़ी दिखत हे पूरा सब आदमी के। नान नान लइका मन मेला घूमे बर आ हे। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। तो भैया, मेला में फुग्गा बेचत हे त कैसे लगत हे? बहुत बढ़िया भाई, यहाँ का मेला बहुत अच्छा लगा। हाँ। हम लोग का जो भी व्यवसाय लेकर आए थे, बहुत अच्छा चला यहाँ। हाँ, हाँ। बहुत बढ़िया था यहाँ का जो भी मेला है। अउ एती बर संगवारी हो, एग रोल सेंटर अउ आलू टिक्की के दुकान बहुत ही ज्यादा भीड़ हे, काबर कुछ खाहूं कहिबे त खा नहीं सकत, अतना ज्यादा भीड़ हे, बनैया घलो बना नहीं सकत हे। तो कैसे लगिस दीदी मेला घूम के आप मन ला? बहुत बढ़िया लगिस हे। हाँ, का का ले हव मेला मा? पान खाए हन। भुक्का लाडू। ठीक है, ठीक है। 30 रुपया पाव ले हन। ऐसे? जलेबी, जेवरा का आदमी। मेला घूम के आप मन ला? बहुत अच्छा लगिस। घूमे तो? ठीक लगिस हे। अब का का ले हव अभी तक? कौन बस ले हन? ऐसे? अउ एती बर भगवान के शिवलिंग हवय, वो अच्छा लगत हे भगवान के दर्शन करके। तो संगवारी हो, मैं अपन फलानिन बर गुड्डा लेवत हूँ, देख सकत हो, मस्त है, मस्त टेडी बियर है संगवारी, गुड्डा मस्त गुजगुज लगत हे, एकदम मस्त आनंद। तो एती बर गुपचुप चाट वाले भैया मस्त गुपचुप बनावत हे, मस्त खिलावत सब। गुपचुप बेचत हे त कैसे लगत हे? बने बने। बने बने? हाँ, 20 रुपया प्लेट। त मेला म का का लेच लइका? मिक्सचर अउ नड्डा। ठीक है, ठीक है। पान खात हस। पान खात हस। तोर दाई ह के रुपया दे रहिस हे मेला घूमे बर? 100 रुपया। 100 रुपया। अउ पूरा खर्चा कर डरेस मेला म? झन फंसबे टूरी रे टूरा के चक्कर म, लंदर फंदर प्यार मोहब्बत लंदर फंदर रे, रे। अउ एती बर मस्त परी मन मस्त गाना गावत हे, सब झन मस्त नाचत हे, राउत मन, सब झन लड़का मन ह। तो संगवारी हो, मेला म अब्बड़ मजा आइस हे, अउ मेला हमन घूम डरे हावन, अब हमन घर जावत हन। अउ रात ह बहुत हो गे संगवारी हो, सब झन मेला घूम डरे हावय। अउ मेला म संगवारी हो मस्त मस्त परी आ रहिस हे, मस्त राउत नाचा होइस हे, मस्त झूला आ रहिस हे। अउ मेला के माहौल झम रहिस संगवारी हो, लोगन मन से मस्त गोठ बात करे हन। त आज के ब्लॉग वीडियो संगवारी हो इही मेर समाप्त करत हन। अउ चैनल म नया हू त चैनल ला लाइक सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो, काबर आप मन बर मैं वीडियो बनावत हव। त मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो म। बाय बाय।